संगवारी हो, तो आज मैं फिर से शॉर्ट वीडियो को कोलाज लेके आए हूँ। और कोलाज हे में वीडियो बहुत झन के क्रिएटर मन के हे, जेकर जेकर नाम मैं जानहूँ, बीच बीच में बतात जाहूँ। अभी तो पूरा वीडियो देखे नहीं हूँ मैं, ओकर कारण मैं नाम नहीं बता पात हूँ, कारण कि जे कोलाज हे ये सीजी कॉमेडियन के चैनल से ही है, जैसे कि मैं कल पोस्ट करे रहे हूँ, वैसे ओकरे चैनल के है। और दो चार वीडियो एक्स्ट्रा है, जेला मैं बता देत हूँ, लोकेश के है, धनेश के है, तुकेंद्र के है, जो एकदम न्यू वीडियो है, एकदम न्यू वीडियो अभी अभी अपडेट हो है। तो चलो वीडियो शुरू करथन, वीडियो में लास्ट तक बने रहना और वीडियो पसंद आए तो लाइक जरूर करना। वीडियो के ओरिजिनल लिंक जो सीजी कॉमेडियन के है, ओकर ओरिजिनल लिंक मैं मेंशन कर दूँ, तुमन चेक कर सकते हो। तो कोई छत्तीसगढ़ के सबो कॉमेडियन एके छोरा में। चलो वीडियो शुरू करते हैं। काम से बात करत हूँ। पहला मैं लोकेश पटेल भाई के चैनल से वीडियो शुरू करत हूँ। पहला वीडियो ओकरे होही। चल भाई। सुन ना, बात कर लेथन ना। का होगे बता? कुछ बात करे बर छोड़े हस? ये का होगे? अरे यार भाई, अभी सगाई बस हो हे अउ अभी ले डौकी बन गे हवय। सुबह ले लेके शाम तक good morning, good afternoon, good night, साले परेशान हो गे हूँ मैं ह। अउ जब मोबाइल बिजी आही त काकर से बात करत हस, स्क्रीनशॉट भेज, अउ जब मिलहूँ त मोबाइल चेक करथे। ये सुन ले। पूरा बन गे हूँ भाई मैं ह, फोकट शादी बर हाँ बोले हूँ। यही चीज तोला बांधे रहिस ना? आजादी छिन गे। छत्तीसगढ़ के सबो कॉमेडियन एके झोरा में। अब आजाद हस तैं ह। चलो वीडियो शुरू करते हैं। पहला मैं लोकेश पटेल भाई के चैनल से वीडियो शुरू करत हूँ। पहला वीडियो ओकरे होही। एते हर दिन स्कूल जाए बर रोथे, आज कइसे तैयार हो? पेट्रोल कहीं हो थोड़ी के। हेलो डॉक्टर, अरे नागेश ला कुछ हो गे कस लागथे, तड़फड़ पहुंच तो हमर घर। अबे रुक, तोर होय का हे? अभी डॉक्टर आज चेकअप करहूं, ओकर बाद जाबे। ओ दे, आइच गे। अरे यार, मोला कहाँ कुछ होय? बे चुप, बैठे कर। सब चीज तो नॉर्मल हे, बाकी टूरा नहाय नहीं हे का? भारी महकत हे। सब नॉर्मल हे, कहीं कोनो कुछ कर थोड़ी दे। हेलो बाबा। अरे यार, मोला कुछ नहीं कहा था। पारा पारा गोंदला, बिछी मारिस कोन ला? आगे बइगा झारे बा, नागेश के भूत उतारे बा। ए लइका ऊपर तो बाहरी हो कोई लक्षण नहीं दिखत हे। लइका तो एकदम टकाटक हे। कत्ता बेर के कहात कहीं नहीं होय, कहीं नहीं होय कहिके, तो ए होय, ए होय कहिके, ओ कइसे कइसे बोला। अरे तो कुछ नहीं हो रही, तो ते कैसे बिना बोले सुबह बिहनिया ले स्कूल जाए बर तैयार हो? कौन की स्कूल जात के क्या? तो स्कूल का छुट्टी है, तेकर सेती खेले जात रहे हो। तो का स्कूल ड्रेस ला पहन के जाबे बे? अरे यार, हम सरकारी स्कूल के पढ़े हन, हमर आधा जिंदगी स्कूल ड्रेस में बीत जाथे। ए अम्मा मेरी जान, ए मछरी ला जल्दी टपलात हो। मछरी ला। ए, कहाँ पा गए बेटा, अते कन मछरी ला? पहला वीडियो लंबा है, जैसे पेपरा नाला मतलब मछली चढ़त बाड़ा है त धरिया नहीं है। ए, अम्मट में मजा आ जाही रे, दही के नीठ लगा था। अरे जम जाही माँ, एक काम कर, ते जा, वो चूल्हा के ना राख ला निकाल के ला, मैं धो मांज के देवत। आजाद कर दे। अम्मट में मजा आ जाही। धनेश! धनेश! ए धनेश! ए धनेश! ये सारा खतवान मनावत का करब? ये इधर ये रखता मैं, अब बैठ जा। धनेश! धनेश! बैठ जा तो, इधर आ जाओ। तैं मेर काय करत हस? चल। तो मैं नहीं जाऊँ किचिर काचर में, मैं मौसम के मस्त मजा लेत हूँ, तुमन जाओ ना। अरे टेपरी नरवा में बड़े बड़े मछली चघत हे, चल ना। ए बेटा, यहाँ तक चढ़ गया, देख, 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 देख। मैं नहीं खाऊँ यार मछली छछरी, साहेब हो गया हूँ। लेन जाओ तुमन धरो, जाओ, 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 जल्दी जाओ, जल्दी जाओ। मांग तो ले बेटा। हेलो बेटा, राख। ए, हमर धनेश मछली लाहे हो। ये दोगला आदमी है। लेन काका, मुलचरहा लेगबे त लेग जा। अब मुझे फोन नहीं लगा। सेवक, सेवक, तिही भला साना कर मुंडा। धोखा कहूँ देना रिहिस त जिनगी म आए काबर? जिनगी म आके मोरे पइसा उड़ाए काबर? ते पागल वागल हो गे का बे? बिगर सुर के रोवत हस ते ह। ते नहीं समझ सकस बाबू, मोर अंदर के दर्द ला। मोला जिए के मन भी नहीं लागत हे। तोला जिए ल कोन कहत बे? चाउर भर तो सिरावत रे, तोर मारे कोढ़िया नहीं तो। तेहा काबर जवान लइका रोवत हस? मैं नहीं रोवत हँव, ये साले भड़गरा खुदे रोवत हे। एला ते मारे पीटे हस का? मरहा आदमी ला कतेक मारहूं मैं ह? तिही पूछ, एतका बेर ले काबर रोवत हे? ले। चुप रे, चुप। का तकलीफ हो गे रे? काय दुविधा आ गे? ओला नहीं बता सकत ते मोला बता दे। तोला दू टाइम के खाना मिल जात हे, उही बहुत बड़े बात हे रे। What's your problem लल्ला? रोवत हस लेकिन आंसू नहीं निकलत रे। ओकर शादी होत दाई। शादी होत हे? काकर रे? मोर इश्क प्यार मोहब्बत के दाई। तभे दिन भर छत में चढ़े रहस का टूरा? तोला भूख लागे न प्यास। वो फोन लगाए दाई मोर नींद मर जाए, वो फोन लगाए दाई मोर भूख मर जाए, वो फोन लगाए दाई मोर प्यास नहीं लागे, वो फोन लगाए दाई 3-3 घंटा सेफ्टिक में बैठे रहा, वो गोठियात गोठियात वो। तभे साले सेफ्टिक के पूरा पाइप जाम हो गे हे। तभे तोर फूफू मन फोन लगाथे त बड़ व्यस्त व्यस्त बताथे का रे? मैं का बताओं दाई, ओकर बात में का विटामिन हे, एक दिन फोन नहीं लगाए, मोर कमजोरी कमजोरी लागथे। ले चल हटा, ओला भुला जा, ओकरो शादी होथे, दूसरा कंपनी जाही, दुखी मत हो अब। चल बे, मत रो, वो गाड़ी बुक हो गे हे। बुक तो मोर सर रहिस बाबू, अब दूसरा सर बुकिंग जात हे। चल रे, दुखी मत रह, ओकरो शादी होथे, जियन खान दे। दुख मोला ए बात के नहीं हे दाई कि ओकर शादी होथे, दुख तो ए बात के हवे, ओकर शादी में बाजा बजाए जाहूं। कोई भी बुरा मान किस्मत वाला कोनो नहीं हे रे, खुद के सेटिंग में खुद बाजा बजाबे। बने थे बेटा, हल्दी चढ़ाए के बेरा देवता चढ़ाए वाला बजा दूं। तहूं नहीं समझा दाई। बने थे बे, रोत रोत बजाबे बाजा ला। होगे होगे टिकावन के बेरिया। ये तो और अच्छी बात है। मैं बीड़ी पीना शुरू कर देंव। माँ कसम मरों ना, तोरे ऊपर इंजाम लगा के मरहूं रे कुत्ती। दादा। ते बात का करे रे? अजी तो मोर बेस्ट फ्रेंड हरे, तो मैं ओकर से बात नहीं करूँ जी। तैं ज्यादा चूना लगाए मत कर, समझ गए? हल्दी चढ़ाए हुए, देवता चढ़ाए वाले बजा देबे। अरे यार, मैं तुमन ला पूरा गांव भर में खोजा, तुमन ए मेर बैठे हो। और वो सेवक कहाँ है? अरे वो लोग पीछे सो गए तो घर में है यार। का काम हे तेला बता। चाचा यहाँ दसगात रे, नेवता नहीं आय तोला? जाबो का? अभी एक वीडियो धनेश के फिर से ही। एक बार रुक के आ जाबो। और वहू पूछ तो। ए धनेश। चल ना, तहूं जाबे ते यार। चल, सुन ना, ते मोला बार बार फोन झन लगा रे, समझ गए? चाचा। कौन है रे? चाचा। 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 बढ़िया काम है में? और सब घर में बढ़िया? बढ़िया। चलो, चलो, आ जाओ, चलो बेटा, खाना खा लो, चलो। पट्टी वट्टी लगाओ भाई। अरे देव, अब खाना उना खा डारे न, एको ज्यादा सूते बर जमा। हाँ। ए चाचा। हाँ मैं। चाचा, सूते के जमा लेते। तो छत में जमाओ ना मैं। खाए बर आए हे, रोवत। सब ऊपर में आए। नाटक। ठीक, ठीक, हाँ। चलो, जाओ ऊपर में दस। का ठीक है, ठीक है। वो छत में सुतबो हमन, खोर्रा में, घर में सुते थे ना। कका भुलवार के ला ले, मैं बोला, "चल, चल, तू चल।" ये धने, अरे मरनी हरनी घर में उतना नहीं करें का? चुप। ते चल ना यार, गद्दा जुगाड़ करत हूँ मैं यहाँ। कैसे जुगाड़ करबे? ऐसे। लेकिन न देव, पैरा में सुते के मजा कुछ और है रे। हेलो। का होगे बताबे? देख, मोर तोर से सिर्फ एक ही सवाल है, ते बात काबर करे? ए धनेश, चल आजा, होगे गद्दा के जुगाड़, आजा चल। ले तू बस सुता, मैं आत हूँ। अजी वो बेस्ट फ्रेंड हरे, वो तो बात नहीं करन। देख, वो तो बेस्ट फ्रेंड रहा है, चाहे कॉलेज के फ्रेंड रहा, नहीं पूरा। आजा है, बड़ मजा आया है। ले तू बस सुता ना, मैं आत हूँ ना, आत हूँ। तो जो वो बेस्ट फ्रेंड है तो बात नहीं करूँ ओकर से मैं। गर्मी दिन में पैरा में गर्मी नहीं मैं सिर्फ इतना पूछत हूँ, तै घूमे बर काबर गे? अरे बाप। ए काकी, ए तुहर घर में आग लग गे हो। 1 मिनट रुक, कति आगी लगे का, रुक लगात हूँ। पानी ला जी, पानी ला जी। ए दे रे, बीड़ी पी के आग लगाई। ए, एम्बुलेंस आगे, चलो, छोड़ो तो छोड़ो। बीड़ी सिगरेट के चक्कर में आग लगी। क्या फोन लगा दिया मैन? कौन जाने मैन? सारा पूरा घूम दिया, लान ना, लान ना लगाए। हाँ, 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 ले, ले, हाँ, पहले व्हील जोड़ तो का मैन, चल तो चल। एक झन घायल हो गे। तमाशा है रे। अरे चल ना। यार, तो हाँ, ए दे आत हूँ, जूता पहन के आत हूँ। अरे जल्दी चल यार, वो तो पूरा पिक्चर खतम हो जी। अरे यार। हेलो। कहाँ हस तैं? अरे, ये तो पिक्चर देखे बर जात हूँ मैं। अरे, पिक्चर जाए तोर भाड़ में, तैं एती आ, मोर तोर से मिलना है गार्डन में। अरे, कले तो तोर घर आ रहे हूँ यार। हाँ, तो आज गार्डन में आ। अरे, समझे कर ना मोर करेजा चानी। तोर करेजा चानी मार के लगे, तो आ तो जल्दी। मनीष ले आ, थोड़ा मोला रख। मनीष। ले भाई, वो पुराना वाला गार्डन में चलता यार पहले यार। तो 2 मिनट रुको, मैं आत हूँ भाई, ठीक है? हाँ। का होगे मोर करेजा चानी, भारी अर्जेंट में मिले बर बलाए हस। कल तैं पापा से मिले बर गे रहेस ना? हाँ, अउ तोर पापा ला एक के नजर में पसंद घलो आ गया हूँ। अरे मैं चीज ऐसे हूँ ना। कल से पापा के पर्स भी गायब हे। 1 मिनट, ते कहना का चाहत हस? मैं तोर पापा के पर्स चोरी करूँ? पापा के पर्स में 2000 रुपया, पैन कार्ड अउ आधार कार्ड घलक रहिस हे। अच्छा, तो ते राम असन बॉयफ्रेंड ऊपर शक करत हस यार। अरे यार। एक काम कर, 2000 रुपया ल रख ले, पैन कार्ड अउ आधार कार्ड ल मोला दे दे। मोला तोर से ये उम्मीद नहीं रहिस छोटी कि ते मोर ऊपर शक करबे। पर्स दे। मैं तो चोट्टा दिखता हूँ यार। दे पर्स। ले ठीक है, पैसा मैं रखूँ। मैं तो ससुर के पैसा चोरा, शरम नहीं आता? काबर शरम आई हो? पैसा दे दे छोटी, भांची ल पिक्चर देखाय ल जात हूँ। हट रोगहा। बाबू। हाँ, घर आऊ का? तोरे संग पढ़थे अउ तोही ल मारिस हे मोर जाने वाला। ओखर दाई के बरात जा, रुक ओला बतात हूँ। ए गुलाबा, बाहर आवो, कति बड़ा चमगेदरी मुंह के टूरी। कोन हे रोगहा हा? मैं, तोर काल मोर सेटिंग ला मारे ना। ए निपोर मन कोन हे, हमर दीदी ल मारत हे बे? अ ददा रोगहा। अबे छोड़ वो, तैं कोन हस बे, हाँ? ए टूरी ल तो मैं छाड़े बिना रहूँ नहीं। ये पहली तू ही छोड़ सारा छोड़। ले रे, ले रे। भैया, अरे टूरा छोड़ दे उदित ला। फेर ते बीच में भाग तो तैं। धर साले ला। दादागिरी करथस? अरे मैं कुछ नहीं करे हँव साहब। ए, मारपीट ला हमन करत हन बे। अरे नहीं साहब, ए मोर सेटिंग ला मार दे। अब्बड़ पथरा म चार पांच टांका लगे हे, मुंह कान पूरा फूल गे। तुमन नहीं आते तो दू थपरा अउ मारते। साले लड़की ऊपर हाथ उठाथस, चल बतात हँव तोला थाना म। तोला काबर अतेक दया आत साहब एखर ऊपर? दया कइसे नहीं आही बे, मोरे बहिनी हे त। बाप रे। बोल ना रोगहा। अब बहिनी हे त कइसे साहब, कानून सब बर बरोबर हे। काबर मारिस होही मोर सेटिंग ला, मोर जान ला? हाँ, पूछ ना, पूछ ना, काबर मारिस होही? हाँ, काबर मारिस बता। बोलतीच नहीं साहब, मुंह में लाड़ू बोजा हे। बोल ना, बोल। बता ना टूरी, काबर मारे हस? भाभी के हार ला दूनों झन चोराएन भैया, वो आधा ज्यादा मैं रखहूं कहिस त मार दे हंव। कैसे पलट के पारी? त तुमन अही बात म मारपीट होय ह? ओ कलजगरी मोला आने बताइस हे। हैं, मैं फोकट ओखर इलाज बर 20,000 रुपया खर्चा कर पारे हंव। एक घाव हला दव का साहब, फेर उहू ल हलाहूं। चल ना, दूनों कोई हलाथन। मैं नहीं, का मैटर हो रहिस बता, नहीं त मैं मइके चल दूं। निपोर नहीं सुने तोर बात ला, कभी भी कुछ भी बोलबे अउ मैं कुकुर जइसे हू हू बोल के तोर बात ला मानत रहूं। अबे, एहा कोन हे? तोला जी कहत हे? मैं एखर सेटिंग आंव, कइसे? तैं 1000-2000 के बात करथस मोर जान, तोर बर तो मैं पूरा दुकान ला लेता हूँ। भइगे, भइगे, अतके गोठिया। अरे कपड़े लेना हे ना तोर बर, ले मैं लेगत हँव। ए दे चुर गे जी, आ खाबे। हव, आत हँव। ले मोर जान, मोला खाए बर बलात हे, मैं एक कौरा खा लंव त फिर तोर बर शॉपिंग करे बर जाबो, हैं? अब चुर गे, जल्दी बैठिस नहीं। का साग रांधे हस? बरी साग तो रांधे हंव, चल बैठ, लावत हंव। अरे ला ना वो, बैठा ले, लावत नहीं हस। ए दे त लात हंव जी, ये ले। ला दे। सुन ना जी, मैं कहत रहेंव मोर बर एक ठो सूट ले देते कहिके। मोर कना पैसा जी नहीं हे वो, मैं कोन पैसा में लेहूँ? पूरा एक महीना के पैसा मैं राशन में खर्चा कर देंव। अइसने अइसने कहिके टरका देथस, कोनो दरी लेवच नहीं। अब मोर कना पैसा जी नहीं हे वो, रहितिस त तोर मना करतेंव वो, मोर मयारू। हाँ, रहिथस तभो नहीं लेवच जी। त मोर ती तो पैसा जी नहीं हे वो, ले भैया मैं जात हंव, मोला देरी होथे। ए सुन ना जी, मोर सहेली के दुकान हे आना कलेक्शन में जाए रहितेन। निपोर सुनिस नहीं हे। अइसे सूट देखाबे एखर बर, पहिरत एकदम चंदा रानी लगय। देख बने दिखत का जी? हाँ, ले न जा ना त पहिर के आ। चल ना बहिनी, तोर साग भाजी लेवा गे होइस मोर दुकान में, कनी कमा लेबे। मोर घर में कोनो नहीं बहिनी, रांधे गढ़े पड़ही, ले फिर कभू आहूँ। अरे चल भई, नहीं कहीं होवय, शादी के बाद एको बार नहीं आए। हाँ, ले चल। एक नंबर दिखही पहिर के आही त। मोर बाई हे दुकान के सूट ला अइसे कहत रहेंव वो। तैं इहाँ का करत हस जी मोर सहेली के दुकान में? तैं तो काम में गे रहे। ये तोर सहेली के दुकान हे, मैं तोर बर साड़ी सूट देखे ला आए रहेंव वो, फेर तोला कहाँ घाम म लाहूँ अइसे कहिके। देख तो कइसे दिखत जी? दाम माँ कसम आज नहीं बाँचहूँ का रे। अबे एहा कोन हे, तोला जी कहत हे? मैं एखर सेटिंग आंव, कइसे? तैं कोन हस? मोर बाई हे वो। रोगहा, मोला शॉपिंग करवाए बर तोर पैसा नहीं हवय, बेंदरी ल शॉपिंग करवाए बर तोर पैसा आगे। बेंदरी काला कहे ओ ललमुही टूरी? तोला कहे, का करबे? रुक बतात हंव का करबे। आना रे, आना रोगही, आना, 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 आना। भाग रे राजा, तैं मोला महाभारत होवन दे। रोगही कलजगरी मोर घरवाला संग में। अरे प्रिया फोन। हेलो। कल काबर नहीं आए रहे मिले बर? अरे भांची के चक्कर में नहीं आए रहेंव यार, काम में गे रहेंव कल जोर। तैं झूठ बोलत हस, कल तो दूसरा टूरी करा गे रहे मिले बर। अरे कइसे बात करत हस तैं यार, कइसे मैं दूसरा टूरी करा जाहूँ, हैं? ले भैया रख। अरे रुक रुक, कोन मेर हस तैं अभी? जहाँ हम पहली बार मिले रहे। हाँ ले मैं आवत हंव, ठीक है, रुक। भांची ला भी लाबे। अरे भांची नहीं लाओं यार। हाँ तो मत आबे। अरे ले लावत हंव यार, रुक बे, ठीक है। अरे वो संगवारी थोरे भांची, चल ना हमन एक कनी आबो। मैं नहीं जाऊँ दादा। चल ना भांची, तोला चॉकलेट खवाहूँ। एक एक कनी बात में रिसाथे टूरी हरे। जल्दी आ भांची। का हो गया? काबर रिसा? तैं मोर संग प्यार करथस कि नहीं करस? अरे मोर जिंदगी में कोनो नहीं यार, मैं तोरे से बस प्यार करथंव बाबू, मैं तोरे से प्यार करथंव। खा तो मोर कसम। अरे तोर कसम यार, मोर जिंदगी में कोनो नहीं, तोरे से बस प्यार करथंव। तोर भांची कसम खा तो। अरे भांची कसम खा। अपन घर बसाना मोला निकाले देते कालवा मुंह के। बाबू मजाक करत रहे, बाबू लइका। हाँ, ये काम से सब छूटे। कइसे, अतना लेट कइसे कर दिए? ओला छोड़, आज कइसे बहुत दिन बाद तरिया पार बुलास मोला? कल सोमवार हे, ऑफिस जाहूँ, जा मोर गाड़ी ल तरिया म धो दे। का बोलिस? गाड़ी धोए बर बुलास? का बोले? ये रे। कुछु नहीं, धो दूँ। जल्दी घर पहुँचा देबे। और मैडम, का बात हे? सीधा तरिया से घर बुला लेस। गाड़ी धुल गे? हव। हाँ, वेरी गुड। घर में सगा आए हे, जा दूध लेके आबे। अब का देखत हस, जा ना। अब का होगे? सगा मन आए हे, थारी में भात देहूँ त मांजे बर पड़ही, जा पतरी लेके आबे। का मैं दिन भर इही काम करत रहूँ? का बोले? दिन भर इही काम करत रहूँ, तैं जो बोलबे वो करत रहूँ। जा। अब काबर बुलास? तोर से कुछ काम रहिस। भाड़ में जाए तोर काम हा, पूरा नौकर बना के रख दे। अरे तोर बीएफ हों, कुछ तो इज्जत कर मोर। मोर बात सुनबे? निपोर नहीं सुने तोर बात ला। कभी भी कुछ भी बोलबे अउ मैं कुकुर जइसे हू हू बोल के तोर बात ला मानत रहूँ। अरे मैं मरद हों, मोर बात ला तैं सुनबे। खाबे, खाबे, खाबे। अउ वहू ला छोड़, आज से तोर अउ मोर ब्रेकअप। नहीं रहना रे भाई इतने रिश्ता में, आगू पीछू छुछुवाय ल पड़थे तोर। खाबे, खाबे, खाबे। ए दे रोशनी, आईफोन 17 मंगा रहे का? रहन दे सोमन, वापस कर दे। लोकेश बर मंगाए रहेंव, ए तो मोर से ब्रेकअप कर लिस। नया आईफोन। पहिली ल बतातेस ना पगली। बतात तो रहेंव, तहीं तो मोर ऊपर इतना गुस्सा करत रहे। वाह, अब अतना गुस्सा भी नहीं कर पाऊँ, झकली। हाँ, चल ठीक है, अब चुपचाप मोबाइल ला धर अउ सगा लइका मन नहानी खोली ल गंदा कर दिए, जा साफ कर दे। हाँ, ठीक है, ला दे जी मोबाइल ला। ऐ कहाँ हवो, सगा आथन। या, बुआ। या, या। हाँ, हाँ, खुश रहो, खुश रहो। मीटर वाला फूफा नहीं आए का हो? अरे महू आ हंव रे, मीटर हो सकत हे। हाँ फूफा, मीटर वाला। हेलो, मीटर हो गे? मैं थोड़ा ससुरार हंव, थोड़ा निपटा लो काम ला। ले बुआ, बैठो तुमन। बहुरिया कहाँ हे बेटा? दिखत नइ हे, नवा नवा शादी होए हे। अबे कहाँ हे? महू नहीं देखे एको बेर। त ते मोर शादी में नहीं आ रहे फूफा? अबे मीटर में फंस गे रहेंव मैं हा। बुला ना रे। घासी। या, बुआ। ओ, मीटर वाली बहू आ गे। ये फूफा, काय बचे बचे गोठियाथस गा? ए देख कर तो खाली दिन रात मैटर मैटर गा। अरे यार, मैटर में तो जिंदगी हे। तोर मैटर के का होइस बे? चुप ना डौकी, अखुम करे मरवा देबे का? काय मैटर जी, काय गोठियाथे फूफा? अरे कुछ नहीं, फूफा के तो आदत हे मैटर मैटर कर देथे, बोल पूछ ले। एकर तो दिन रात मैटर हे बेटी। बहू एकर से बड़े वाला मैटर हो रहिस हे। ये फूफा, मोर अभी नवा नवा शादी होए, मत बोल ना यार। ते कैसे बीते हुए बात ला गोठियाथस? ये जी फूफा फेर कहाथे, काय मैटर हो रहिस तुंहर? अरे मजाक हे फूफा, फूफा मजाक करथे। वो झगड़ा हो रहिस हे मैटर, तेला कहाथों। बहू झगड़ा तो नॉर्मल हे, बड़े वाला मैटर हो रहिस हे। तेहा काबर गड़े मुर्दा ल उखाड़थस? मैं नहीं, काय मैटर हो रहिस बता, नहीं त मैं मइके चल दूं। अरे काय मैटर होए रे? अरे फूफा, ये मजाकिया इंसान हे। अरे कुछ मैटर नहीं होए, कुछ नहीं, न फूफा, काय मैटर होबो हमन? बहू, एक झन टूरी सन गुड़ेनिया भगा गे रहिस हे, एकर बाद तोर शादी करके लानिस हे, इही हरे मैटर। फूफा, एला काबर बता देस? अरे, मैटर ला सब जानना चाहिए। ददा, ते एक झन टूरी ल भगा रहे हस, ओकर बाद मोला शादी करे हस। ते गड़े मुर्दा ल उखाड़ के हला देस। मैं नहीं रहूं, अब मैं बेसरम पत्ता ल चाबहूं। अबे, अंदर में मैटर करही वो। डबो डटा रे। ये ददा, यहू मन मैटर हो गे। चलो, एकर मन के मैटर तो सॉल्व हो गे। वीडियो अच्छा लगे होही तो प्लीज वीडियो लाइक कर लेना, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेना, ऐसे ही रोज कॉमेडी शॉर्ट वीडियो कोलाज देखे के लिए। चलो, नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए जय जोहार।